मुस्कान है, ए बेटी मुस्कान है, मुस्कान है, बेरा ना क्यां में गई। हाँ, के कहो थी माँ? ए बेटी, थोड़ी चावल मूंग खिचड़ी बना दे, मेरी आसंग कोनी, भूख लाग रही है थोड़ी। माँ, तेरे तो रोज का रासा हो गया यो, कदे तेरे खिचड़ी बना दे, कदे दलिया बना दे। हाँ बेटा, रोटी भावै कोनी, ना खाई जा। माँ, दवाई भी तेरे ती कितनी दुवा ली, किमे हांडे फिरेगी थोड़ा बहुत जद आराम पड़ा करे, नू कोनी पड़ा आराम। हाँ। सारी हाण पड़ी रहा खाट में। अरे बेटा, किमे भीतर में गेरूंगी जी, किमे चांदना होगा जी, तो ऊपर ना उठा जागा, ना उठा भी। तो तड़के तड़क मैंने दूध गर्म करके दिया था, वो पिया कोनी तन्ने? ए बेटा, उसमें माखी पड़गी। माखी पड़गी तो काढ़ के पी लेंदी। आए के पिया जा सै बेटा, माखी पड़िया बस। कोई ना, आज तो तेरे ती दूध दे दिया अर आगे तन्ने दूध भी कोनी मिले। ए बेटी, दूध की तो टाल कर दिए चाहे, मैं तन्ने खिचड़ी की कहूँ, दो कास खिचड़ी बना दे। तेरी ना बतेरी सुन ली, खड़ी होकर ना खिचड़ी बना ले और मन्ने भी घाल के दे दिए। ए बेटी, मेरी हिम्मत हो तो तन्ने क्यां ना कहूँ थी मैं खिचड़ी की। अच्छा, तेरी हिम्मत कोनी, इतनी जबान लड़ान लाग रही सै। बेटा, किसी जबान लड़ाऊं, जबान जबून तो आई गई होगी मेरी तो। तेरी ना किमे आई गई कोनी हुई, तन्ने फंड भावै सै ये। हाय बेटा, मैं फंड करूं है, मेरा चेहरा कोनी दिखा तन्ने, कितनी बीमार हो रही हूँ मैं। हाँ, तू बीमार हो रही सै, लागे सै तेरे मुंह तै। हाँ, ये तन्ने जमा ए कोनी दया आवे मेरी। तेरे पे दया? तेरी सासू हूँ बेटा, माँ के समान सूं। हाँ, हो रही सै माँ, दिखे तू इसी। हाय, मैं के कर दिया बेटा? मैं तन्ने के नहीं करा, नू तो बता दे मन्ने। हाय, मैं तेरे देख कितने तो लाड करूं, बेटा बेटा करके बोलूं। बस, हाँ। दिखे सै, क्यूकर तू लोक दिखावा लाड करे सै मेरे। हाय, लोक दिखावा करूं? ना, तू सच्ची मुच्ची लाड करे सै मेरे। हाय, नू तो नहीं करया रे बेटा, तू हट्टी कट्टी इतनी जवानी, इतनी देर में तो बना के ल्या के दे दे, तू कह ले माँ, खा ले। हाँ, मेरी बात माँ सीढ़ी हो जा रे बेटी। चार पांच आवाज मरती मारी, इतने में तो तू छोक लेंदी इसने, खिचड़ी ने, बात मारे उरे बैठी हुई। इसने कह देंदी, वा के करे सै? ए बेटी, चमकण लागी खिचड़ी यार, मन्ने इसे भाग मेरे कड़े। मन्ने तो नून गेर के तू दे दे ताती करके, तो मैं तो न्यू सोचूंगी घी में ल्याई रांध के। हाँ, देऊं तन्ने गरम गरम बना के, घी भी गेर के देऊं के? हे बेबे, जहर गेर दे, थोड़ा रांध कट जा, ठंडा मिट जा, थारा भी भार हो रहा मन। बस चलदा कोनी, तो जहर भी गेर के दे दूं। हाँ बेटी, तेरा तो बस चल रहा है, बस तो मेरा कोनी चलता ना। तेरा सारा किमे चले सै, फंड करे पड़ी रहवे। ए बेटी, किसके फंड ये बात है, कोई लुगाई फलाना की, आगे उसका चुगली मारने लग जाएगी, जब तेरे किमे ना होया ना। बेटी, मैं तो तेरी घणी बड़ाई करूं, मन को मैं तो इसी भागवान बहू आ रही है, मुंह में जबान ने कोनी, अर माँ, माँ करदी, गेटवा सुक्की जा मेरी बहू का। हाँ, तन्ने न्यू भी शर्म कोनी आंदी है, मैं झूठी बड़ाई करूं तेरी, फिर किमे तो दया कर ले। बेरा सै मन्ने किसी बड़ाई करे सै, परसों ऊपर तो उतरन लाग रही थी, मर्दनी उसके चूंटी भर दी के चुप हो जा, आन लाग रही सै, हैं? किसके भर दी? के आई नहीं थी वा बाला? ओ, बाला चुटकी भरया बस रह के गया उसमें। ना, चुप कोनी करी तन्ने वा, चुगली करने लाग रही जद मैं, तू। अब आपके घर के किस्से गावती बेटी वा, किसकी चुगली करे थी? एक काला मुंह वाली बहुत भुंडी बहू है तो। मैं सोची बरनी बहू ठीक सै, इसी शकल है, इसी अकल है, जान बेहूदी। मेरी उड़ा। देखा ले किमे चावलां दाने पा जाए तो बना के खाऊंगी। खाया न बाड़ा तो देना ही पड़ेगा। खुशी है। ए बेटा, के करे तू? के बात है? काम करूँ हूँ। काम तो करो बेटा, चावल हो तो थोड़ी चावल मूंगां की खिचड़ी बना दे, मेरा कालजा लिकड़िया जा, दवाई ले लूँ बेटा। तो कालजा तो मेरा भी लिकड़ा जाए, तू भी घर का काम कर लिए ना। हाय बेटा, किमे तो शर्मा लियो, ये तम न्यू क्यूकर बोलण लागी है? सही बोला, गलत थोड़ी ना बोला, के शर्मावां? हाय बेटी, आसंग ताई कोनी मेरी, मेरी के हिम्मत सै बेटा काम करण की। कल मेरी भी आसंग ना थी, फिर भी मन्ने घर का सारा काम करया था। जब तन्ने नू ना कही कि बेटी आराम कर ले, मैं कर लूंगी काम। हाय बेटी, नू तो ना कहो, थारी कौन सी की आसंग ना हो चाहे, मैं दोनों हाथां ने सुत्ती ने भी कोनी ठाऊं। सुत्ती ने ठा बहुत दे, रोटी कोनी खाणी के तन्ने? बेटा, रोटी खाणी है जिद्दे मैं कहूँ, दे दे मन्ने किमे बना के। तो मैं बना के दे दूंगी, तू उरे ने क्यों आई है? बीमारी लगाओगी के म्हारे? हाय बेटा, ये इतनी बुरी होगी है मैं? तू अच्छी कद थी, मेरे खातर तो शुरू तै ही बुरी है। बेटा, न्यू नहीं करया करे, फिर भी थारी सासू हूँ मैं। फिर सासू है ना, जब भी आराम तै समझावां तन्ने, तू ऊपर न चली जा, मेरे और उल्टी गिरवाओगी तू। बेटा, भूखी ना हो रही है, मेरे कालजा में जलन तो सी। भूखी ना हो रही है तो मैं तन्ने उठे ही ल्याके दे दूंगी प्लॉट में, तू उरे मत आवे। ल्या दे के? हाँ, मैं ल्याके दे दूंगी, तू उठे ही बैठ जा। और बोलिए मत, इब्बे बताऊं बीच में। ना, बोलूं कोनी बेटा, तावड़ी ले। ताली मशीन कोनी मैं, ठीक सै? इब रोटी भी चाहिए, फिर जल्दी भी चाहिए। रोटी नहीं बेटा, खिचड़ी बना के दिए। तो खिचड़ी बना दूंगी, पर जितना टाइम लागेगा वो तो लागेगा। ठीक सै बेटी, कोनी आऊँ उरे। थोड़ी लासी में थोड़ा नून गेर दिए, अर जीरा भून के गेर दिए। एक आधी और फरमाइश बता दे, इब तो लागे रही हूँ, लगता हाथ लपेट कर। दूध दूध घाल दिए थोड़ा। हाँ, तू रोटी खाण के काम जरूर करे है। हाँ बेटी, इसा मन्ने के कह दिया, न्यू तो ना बोले तू। मैं किम्मे ना बोलती, तू चुपचाप जाके उठै बैठ जा, मेरा दिमाग गर्म होण लाग रहा है। ठीक सै बेटा। ठीक सै, और आ जाएगी मुंह नै ठाके। इसकी तबीयत भी दिन भर दिन भर बिगड़ती ए जा है। मेरा कोनी के हो रहा। मनदीप है? हाँ बाबू। पूरा। के कह था? के कहूँ था भाई, तम तो ध्यान कर दे कोनी। तेरी माँ की तबीयत दिन भर दिन भर बिगड़न लाग रही है। डॉक्टर के दिखा ल्यो। तो बाबू ध्यान तू करणा रहा, तू दिखा ले और माँ नै, हमनै कितना टाइम सै। अब बेटा, एक बात बता, मेरे धोरै के पीसे हैं? पीसे तो थारे धोरै सै, रुपये तम दोगे। क्यों, कित गए रुपये? मन्नै बेरा तू धोरै दाबी राखै है, हमनै पागल बणावै है। बेटा, किसी बात कर रहा है, मैं तमने पागल बनाऊंगा? अरे, यो घर बार बना दिया, सब क्यां आले कर दिए, तम पढ़ा दिए, लिखा दिए, ये मेरे धोरै रुपये कित तै होते? अपणा बाळकां का कौन कौन करदा? हम भी तो म्हारे बाळकां का करांगे। तो बेटा, फिर बाळकां की जिम्मेवारी हो है, अक वे बुढ़ापा माँ बाप का सहारा बणे। तो सहारा बाबू, इब के थाम टूट गए थारे, इतना तो चाल है थारे, खुद का काम करके खा ल्यो। बेटा, चालण पे बात कोनी ना, बात या है कि हम किमे काम कोनी करते। अरे थारे हाँ, तो यो तो रोळा, काम कोनी करते, थोड़ा बहुत करया करो, हाथ पैर चाल दे रहे, बीमार भी कोनी हो, ठाले बैठे रहो जब बीमारी हो थारे। तो बेटा, एक काम कर ले, तेरी माँ ठीक हो जाएगी ना, तो काम करवा दे, कोई बात कोनी, घर का काम तो या ऊँ भी करवाया ही करती। अच्छा, माँ ठीक होगी जब काम करावै, तन्नै तू भी काम कोनी करावै। कम तै कम देख लिया कर, डांगरां पाणी पिया कर घेर में, खेत में चला जाया करे, डांगर डूंगर काढ आवै, कम रुखाळी तो करे सकै है। कसिया काम करणा के जरूरी है आदमी नै? अच्छा बेटा, ये मतलब काम तम ए हमने बताओ। हाँ, एक बात बता, हम काम में बिजी हम रहां, अरे थमने थारा का पीछे हांडी भी हम जावां, तो काम कुण करेगा हमारा? तो बेटा, तम बाळक थे जब थारे गैल गैल मैं भी तो हांड्या करता, कदे स्कूल में छोड़ के आंदा, कदे घर आ बाबू, तू पहले बात ना कहा कर, पहले बेरा कोनी के के होया है। ले जी, तो पुरानी बात, पुरानू कर दिया, वो कर दिया, दुनिया करे है, थमने कौन सा न्यारा पहाड़ तोड़ दिया? ठीक सै भाई, तेरे तै उम्मीद कोनी थी, नीतीश तै तो मन्ने या उम्मीद थी, अक वो तो छोटा है, ले बोल जाएगा, मगर तू तो बड्डा है, समझदार है, और बड्डा बेटा की जिम्मेवारी भी हो है। बाबू, घर तै हम बाहर तै आवां, घर ना काम करके आंदे फिर थारे लेक्चर सुणां, दिमाग खराब तो थम नू कर द्यो ना, कुण थारे स्यामी बोली राजी सै? मैं तो प्यार तै समझाऊं था कि तू दिखा ले और माँ नै, मेरी बाट में बहुत बैठा था तू, नीतीश नै कह दे रे, मेरा लिख रखा के सब के? तो कैसे? खेती भी करो, थारा आगे पीछे हांडो भी, घर का काम भी, मैं तो नू तो पागल हो जाऊंगा बाबू, मेरे पे कोनी बस की बात। ठीक है बेटा, तू पागल हो। कोई मेरी सहायता करण तै तो गए भाई, मतलब छोरा की मदद करांगे, काम लाग रहा है, किमे ना किमे आडे खुट्टे रोपे हैं, न्यू करा दे, वो करा दे, आज हमने या चीज चाहिए है, फरमाइश रहेगी वो थारी न्यारी। भाई, इसी तो के फरमाइश हमने करी भी कोनी ना। मन्ने तो एक बात कही थी, तेरी माँ ने दवाई दवा ले, तन्ने तो 70 बात सुना दी मेरे ती। इसा तो तन्ने मेरे ते ही कही, नू को कही ना, ले भाई तेरे गेल मैं भी चलूंगा खेत में, तेरा सहारा लगाऊंगा, किमे न किमे, अर तेरी माँ ने मैं दिखा ल्याऊंगा। बेटा, जब बालक बराबर की हो जा ना, तो माँ बाप ने न्यू कहा करे, "बाबू, तू तो बैठ, अर हम काम करांगे।" बाबू, मेरा कोनी बस की बात। ठीक सै भाई, बस की नहीं तो देखी जाएगी। हाँ, बस यो ही काम रह रहा है, फोन में लागे रहियो। क्या हो गया तो? क्या हो गया था? मेरी बात सुन लो कान खोल कर। आज तो मैंने थारी माँ तै खिचड़ी बना के दे दी है, आगे तो मेरे पे इसकी गुलामी कोनी होवे, ठीक? के बात होगी? गुलामी क्यों होती? तो गुलामी है, कदे या चीज बना के दे, कदे खिचड़ी दे, कदे उसने दलिया दे बना के, कदे किमे, कदे किमे। पूरा दिन तो मेरा इन्ने में लिकड़ जाए। तो ना जाया कर, आप करवा लेगी बड़ली पे, तू भी बड़ली बन जाए है। मैं कित बड़ली बनू थी? बड़ली तो उसने पानी का गिलास भी को दे ना। तो तेरे की दिक्कत है, वो आप दे देगी, तो बीच में ना आया करे। नडका दिया करे, कोई जरूरत कोनी। तो अच्छा, इब अगली धक्का तो रसोई में बड़न लाग रही है, काल ने बीमारी लाग गई ना थारे, तो थम ए कह दोगे कि तन्ने किमे मिलाया है। नहीं, बात तो तेरी जायज है, तू इब नाट जी सीधी, ठीक सै? फिर मेरे पे कोनी बने किमे काम, बड़ली पे करा लिया कर। तो नाट जाऊं तो बेशर्मा की ढाल में कहो, थम तो इब किमे करो ही कोनी, मन्ने इतना करया थारा, थारे तो पाख लाग गई, ना नहीं सुना फालतू की, कितनी सुनूंगी? मैं तो न्यू शर्म कर जाऊं, खामखा पड़ोसी देखेंगा, के कहेंगा ना, उनने कोई मतलब कोनी। बस हाँ, तन्ने यो काम चाहिए, इस पर तन्ने यो बनवाणा, बस बात खत्म। देख लें बाट, नहीं फिर अपना दाव खेलना पड़ेगा, कर लेंगे अपना। के अपना हाल करेंगे, मैं तो दिमाग खराब करके तो रखे है ना, 24 घंटे यो काम। समझ में क्यों नहीं आ रही, बहू कोई कहा मानती, फिर भी इसका अक्कल नहीं लग रही। कहना क्यों ना मानती, आगे तो आगे काम करण लाग रहे, और क्या कर, मन्ने सिर्फ यही तो कह राखी है कि है ना, तो माँ थम बाहर ना रहा करो, थारे बेटा की बीमारी ना लग जाए, बालकां ने सुख ना देखना चाहो के वा? ये बताओ, ये बूढ़ा देख ले, ये भी खांसने लाग रही है। ये बूढ़ा फूस का दिमाग में खराबी हो रही है। तो इसने समझा लो, थम समझाता अच्छा लागोगा, मैं नहीं। नहीं, बात तो तेरी जायज चले। वाए बात है, कल ने मैं घणी बोल गई ना, मैं कह दूँ, बहुत मेरी स्यामी बोलना। चलो, मैं समझाऊंगा, ले मानेगी तो। हूँ बुला के रात को नहीं मानेगी। अच्छी तरह समझा दियो, मन्ने उस बात का कोई मतलब कोनी कि अगली मानना है कि ना मानना है। अरे वा तो पाछा मानेगी, पर तू तो मान जा। मैं तो मानने रही हूँ, मन्ने सिर्फ या कही है कि मेरे बस की कोन्या काम करना। तू ना करया कर काम, तो ना अगला नहीं काम, आप कर लेंगे। अच्छा, फिर काल ने किमे हो गया ना थारे, फिर मैं तन्ने ना कहियो कि तू वो बुढ़ली रसोई में क्यों भेजी तने। मैं तो किमे मत तू अपना अपना बना लिया कर दोनों, हाँ, बस। ठीक है। हाथ ना लाओ ना काम के। मैं काम का कोन लगावां हाथ, मैंने वो के नाम सब्जी ला दो, सब्जी खत्म हो रही है। ले दूंगा, ले दूंगा। हाँ, बस ये चाय बना ले एक बार। चाय बना ले। दाने ना बेटा सारी आने। करे जा। नहीं, नहीं, के हो रही है इनका भाई। सो गए के? ना, बैठे था। हाँ, बालकां ने कह नहीं कि मैं दवाई दुवाई दिवा लिया, मेरे तो जमा आसंग कोनी। तू के जाणा, बालकां ती मन्ने कही कोनी, मन्ने तो खूब कह ली। मेरे ख्याल में अपना ले बालक दवाई पानी दिवाओ पड़ सके। कौन दिवाओ? बहू भी नहीं करे। ले एक बार नीतीश तो और कह के देख लियो हूँ, जो बात बन जा तो। नीतीश है? नीतीश है? हाँ वो। पूरा खांसी कोन टिकदी। 24 घंटा खांसी, सिर में दर्द, कालजा ही फड़कियां जा है। भाई, तेरी माँ की आसंग कोनी कि मैं दवाई पानी दवा दो, के जुल्म हो गया ऐसा, है? बाबू, ना तो मेरे पे टेम और ना मेरे पे पीसे, ठीक से? तू दुआ लिया, और मेरी माँ आप जाके ले आओगी। ऐसा चल है। तो बिना पीसे कितने ले आओगे यार? मेरे कोनी पीसे पासे। माँ क्या इतनी हिम्मत हो चलण की, क्या दवाई मांगा थी बेटा माँ? ठीक से भाई। मैं तो कोनी बाबू टेम, चला रहे पीसे। ठीक से। दे दी दवाई। जदे तो को था, मैं मनदीप ते भी जिक्र करया था। मनदीप ने लब लब बाबू, तू मेरे ते ये कह दे, के बात बोला? हैं? पासे पड़ गए। पासे पड़ गए शायद। पासे पड़ गए अपने तो। और तो के कहा कर दी, अगर मेरे दो बेटे हैं, मन्ने किसी की जरूरत कोनी है। कहा कर दी। खूब सेवा करेंगे मेरी, बहू आ जाएंगी, न्याल हो जाएंगी, गंगा नहाई हो जाएंगी, होगी। बहू आ जाएंगी, बहुआं की तो बस के बूझोगे, कानां के कीड़े झड़े हैं, इसी बोल रहे हैं। रे बहुआं ने के कह दे, जो अपना आले किसे काम के कोनी, बहू तो बेटे हैं कह लो हैं। सेठ जी, जै कहो ने, तो मैं दवाई दवा ल्याऊं। बेटा, तू दवाई, तू क्यां की दवा ल्यावा बेटा? जो दवानी है, कौन दवावा? सैनी, एक बात तो सै, ये बिराणा होके भी अपने बारे में सोचे है। हाँ, दिल में तो रहम सै। हाँ, माना इस बालक का हाथ पल्ले किम्मे कोनी, इसका 2 रुपये कोनी, फिर इसका मन तो सै, अक मैं दवाई दुवा के ल्याऊं। अरे, ये अपना आले देख ले। अपने जमाने कर में लगड़े, कौन से दया धर्म कन को, बहू कन को, बेटा का। ये तो सही है। ये करा से ना। के करया जा सकता? कुछ नहीं करया जा सकता। पैसा कोनी। अरे पीसे नहीं है, दवाई पानी भी ना दुआओ, फिर थोड़ा बोल तो सुथरा बोल ले। हैं? मन्ने तो न्यू कहे भीतर ना बड़ जाइए। क्यों? दवाई लो, मारे वाले बीमारी लावेगी, और कण लगी। या बात तो ठीक है। हाँ। ये बाबे बीमारी के लान के रह गए। सही कहा। है ना? अरे मुंह में तो अपना चुगा काढ़ के गिनती दिया करते, हैं? कौन जाने से ना? ना, कड़ा जाने। कौन जाने? भूल गए सारी नु बातां नहीं है। एक बार भी न्यू कोन सोचदे, अक के बोलण लाग रहे हैं, इस बोल का माँ बाप का दिल पर के असर पड़ेगा। के ठेस पहुंचे? बोलण तै पहले किमे तो सोचो, अरे घणा नहीं तो न्यू तो सोच ल्यो, अक ये तो ले मजबूर सै, कमजोर सै, किमे कोनी कर सकते, ऊपर बैठे हैं, उसतै डर ल्यो। ऊपर लतकड़ा है, छोरा कह गया, आप ले आओगी जाके, या बात बहू कह न, खड़ी होके बना के खा ले, हमने भी दे दे वो। और? रसोई कानी चालूं, रसोई में बड़ने कोनी दे। ना, न्यू कहो बहू ना, न्यू कहो शर्म तो कोनी आंदी, न्यू कहने एक बंदा ये बना के दे दे, हैं? आए तो मेरे तो ही बूढ़ी होगी, न्यू कहो। ऐ क्यों जुल्म कर रही है, हैं? जमा डूबण की कार कर रखी है स्याणी। के करां? एक बात बताऊं? हाँ। मैं तो तन्ने या बात कहूंगा, अक किमे तेरा बनाए खाया जा ना, तो खा ले, या काया चाल कोनी की। और देखा किसे बात उधार रुपये पड़ गए, मिल गए ना, तो मैं तन्ने दवाई दुवा के ले आऊंगा। के खा लूं? कोई बिस्कुट बना लिया जी, रसोई में तो बड़न कोनी दे बहू, क्या बना लूं मैं? या बात भी ठीक है। बना चलो, तो लेकिन मैं ना किमे राह घाट घाल दूंगा मैं, है ना? तम ही बनाई घाल दियो, मैं तमने कह सकूं। कोई ना, जा, कर ले आराम। हाँ तो चल मेरे गेल। जी, के करे यो भी? हाँ रे, लेटूंगी कोनी मत। हाँ। खुशी है, के करे थी? किमे ना बेबे, काम करूँ थी। एक काम तो बाद में हो जावेगा, इसका के सोचा सै, पता है किमे? मन्ने तो बेबे किमे कोनी सोचा, तू ए सोच किमे, मेरे बस की कोनी भी इसकी चापलूसी करना। ए बेबे, तेरे बस की कोनी, मेरे बस की सै के, न्यू बता। काल ने इसके इतनी बीमारी लाग रही सै, बालकां के लागी तो के होगा? बालक बीमार ही होंगे, और क्या होता? बेबे, बालकां के बारे में सोचना अपना काम सै, नहीं या पूरे घर में बीमारी कर देगी। बेबे, इसी बात का डर तै तो मन्ने बर्तन न्यारे कर राखे हैं इसके। बेबे, बर्तन न्यारे करने तै काम कोनी चाले, या ही न्यारी करनी पड़ेगी, या आपां नै होना पड़ेगा न्यारा, न्यू काम कोनी चाले बेबे। तो काम तो चाले ना रहा, मिनट मिनट में आके फरमाइश बता दे कि मन्ने इब यो बना के दे, इब यो बना के दे, फिर न्यू कह थम मैं तो इतनी फूकण लागी कि मेरा काम ही नहीं कर सकती थम। ए, परसों पोछा मारा था फर्श पे, निरा थूक गेर रखा, के करां इसका? गिलैण हो रहा बेबे मन्ने तो। तो बैठक में गेर दे, इसकी खाट है। बैठक में गेर दे, कोई आणिया जाणिया के देखेगा? आणिया जाणिया के देखा था, देख बीमारी लाग रही है अगली का, जब न्यारी पटक राखी है। बेबे, मैं तो बात करूंगी उससे, या तो हम न्यारे हो ना इसने यार न्यारे करां भी। इसे ने न्यारे कर दो, आपां न्यारे होके के करांगे? तन्ने बेरा इतना काम ना तेरे बस की ना मेरे बस की, रल मिल के कर लेंगे। या लिकड़ेगी इस घर तै, या कोनी लिकड़े। तो काढनी तो पड़ेगी इब। बेबे, आपां ने लिकड़ना पड़ेगा। आपां कित लिकड़ांगे? क्यों बेबे, बतेरी जगह पड़ी। बेरा कोनी बेबे, बात तेरी समझ है, तू किस ढाल करे है? तू मेरे गेल्ला होगी? हाँ, मैं तो तेरे साथ हूँ, इस बात की तू टेंशन मत ले। बस तू हाँ में हाँ राखे जाइए, आगे देखना मेरा काम सै बेबे। हाँ, तू ए करिए, क्योंकि इतना दिमाग तो बेबे मेरा कोनी चाले। कोई ना, दिमाग तो मैं आपे दे दूंगी तन्ने, बस तू उस राह पे चलती रहिए। तो उसे राह पे चालण लाग रही हूँ, जब मैं चुपचाप पड़ी हूँ। कोई ना, आने दे उसने, बात करूंगी मैं उससे भी। तन्ने बात करी थी के? किससे? मेरे देवर तै। कोनी बात करी वो उनते। बात कर लिए, ठीक सै नी? थोड़ी बहुत मैं बताऊंगी, थोड़ी बहुत तू कर लिए बात किमे। तो थम ही बात करी, फैसला तो थारा चालेगा, म्हारे थोड़ी चालेगा। ओहो, तो मेरे देवर तै मैं बात करूंगी, तू बात करेगी? अरे भाई साहब, तो थम बात कर सको हो। तो भाई साहब तै तो मैं आपे बात कर लूंगी, तू अपणा आले ने काबू में राखिए। वो तो है काबू में, और वो मेरे तै न्यारा कित जागा। ठीक सै खुशी, काबू में राखिए उसने। ठीक है, क्या करण लाग रही थी तू? मैं बर्तन मांजूं, तू क्या करे थी? किमे ना, मैं संगवा हूँ, ये लत्ते पड़े, दुनिया भर का गाबा हो रहा है। संग्या ले, मैं भी बर्तन मांज लूँ। मांज ले। ठीक है। सुंदरपाल है? हाँ, फोन। भाई, के ज्ञान? ठीक सै, आजा, बैठ जा। बैठ गया भाई। हाँ? के बैठ जावां? के बात है, किस तरह ढीला ढीला बोलण लाग रहा है? सुंदरपाल, ढीले ढीले भी नहीं बोल रहा, करां के, समझ में कोनी आंदी यार। के बात होगी? पता नहीं, भाभी है। हाँ। उसकी तबीयत खराब। भाई, भाभी तबीयत खराब सै तो डॉक्टर ने दिखाओ और दवाई पाणी दुआओ उसने। सुंदरपाल, रोला तो इसे बात का है, अक चवन्नी तो हाथ में कोनी, दवाई पाणी क्यां की दुआऊं? हाँ भाई, चवन्नी हाथ में कोनी, नू के कैसे? तेरे दो दो छोरे कमाण लाग रहे हैं, उनने कह तू। सुंदरपाल, छोरे ने छोड़, और मैं तो तेरे धोरै न्यू आया हूँ भाई, बाकी पीसे उधारे दे दे, दे दे तन्ने फिर। अरे पीसे तो उधारे दे दूंगा, तन्ने नाटूं कोनी, पण तू देगा कद तै, एक बात बता। देऊंगा, मेरे यार किमे न किमे इंतजाम तो करवाऊंगा मैं। के इंतजाम करेगा? इब बता, भाभी दवाइयां खातर पीसे कोनी, इब इंतजाम कोनी होण लाग रहा। रुपया ना कोनी, पण तड़कै तू नू देख, अक तू तारेगा कद तै। फिर मैं भाई, मैं रुपये देवड़े हैं, मांगू भी गा। फिर तो नू कहा भाई, मांगण लग गया रुपये। मैं कितने दिन टाल कर दूंगा, बता? हैं? बता। बात तो ठीक है सुंदरपाल। अरे छोरा ने सोचनी चाहिए या तो। अब भाई माँ उनकी बीमार रही, दिखाणी चाहिए। पाले के, जामे क्यां खातर थे? छोरे समझा लिए भाई, छोरे तो हाथ खड़े करगे ना, बोले बाबू, हमने कोई मतलब कोनी। ले, मतलब किस तरह कोनी? कह दे भाई, थारी माँ रही, आज मैं थारा बाप रहा, कह दे मैं भी भाई बूढ़े हो गए, थारी बीमारी भी आ जा, हैं? वो न्यू कहा, हम ठेकेदार कोनी इस बात के, थारी बीमारी आएगी तो हमें घोड़ा भर गई, वो कमाओ ही। अच्छा। या बात कहूँ है। कमाओ, कह दे कड़े जाओ भाई, कमाण नहीं भी। कमाया, कह दे जी तो घणा है कमाया। मनदीप तो न्यू कह है, हाँ, खेत में चल लिया कर। अच्छा। हाँ, और छोटणा न्यू कह, बोला, बाबू, मेरे तो रुपये कोनी, ना मन्ने टोक्या कर। बोली। ना मन्ने कह्या कर। ये खेत में काम करण की उम्र रही इसकी। और बहुआं ने इसा काम कर दिया, न्यू कह रसोई में ना बड़्या कर। बीमारी लाओगी तो बोला म्हारे बालकां में बीमारी लाई जी बोला। हाँ भाई, इसी पाबंदी के चाल्या करे है यार घर में, बता। उनकी तो चाल रही है भाई। न्यू थोड़ी होया करे सै। हो रही है सुंदरपाल, मैं झूठ नहीं बोलता भाई, मेरे गैल तो न्यू समझ ले। आधे हाण तो मैं घरां कोनी बड़ता, बारणे बारणे रह जाऊं। और कलेश ना हो भाई। अरे वो तेरी भाभी है, वो लुगाई की जात रहेगी, वा बारणे की जा। वा कड़े जा। अरे मुश्किल आला काम सै यार, न्यू के जिया जा सै। ना रे भाई। हैं? और दूसरी बात एक और कहूँ। मेरे आली तो मैं ले भुगत लूंगा, तेरी भाभी आली भुगत लूंगा। एक यो छोरा जो मन्ने छोटा हा बालक सा पाल्या था। हाँ, हाँ, वो हिमांशु। हाँ, हिमांशु। यो बेचारा एक की दो की कोन जानता, है ना? हाँ, और ये कड़े जागा। हाँ, ये तो बोलता है कोनी बेचारा, चुपचाप रहे। मेरे धोरे खड़्या रहे तो खड़्या रहे, मैं बैठ जाऊं तो ये भी मेरे गैल गैल था, बेटा जा तू आराम कर ले, बैठक में लेट जी। यो बेचारा करे भी के भाई, यो तो तन्ने न्यू है भाई, पाया था, पाल दिया, पोस दिया, हैं? अरे बे बालक सै, बे ना काढो भी कड़े। हाँ भाई, बल्कि कड़े काढ रहे हो, जा भी कड़ेगा पाछे। बल्कि चंद्रपाल, छोरे ने इतनी बड़ी बात कह दी। न्यू बोल्या, सेठ जी, मैं कहा, हाँ। बोल्या, मैं दवाई दुआ ल्याऊँ। मैं, बेटा, तू क्यां की दवाई दुआ ल्याऊँ? हाँ, पीसे तो कोनी भाई तेरे पास। इब देख ले चंद्रपाल, अगर मेरे जामेड़े तो किमे कोन सोचदे, अर यो बिराणा है, मेरा किसे है, अर फिर भी यो ना सोचा है कि मैं दवाई दुआ ल्याऊँ। अरे, यो तो घणा छोरा सूधा सै, पण इसका बेचारा के करे बताइयो एकला। अर रास्ते में गैल गैल आंदे आंदे बेरा के बोल्या। हाँ। बोल्या, सेठ जी, मखा के? बोल्या, मैं पढ़ाया क्यां तै कोनी तमने? जब मन्ने पढ़ा दो इन्हें, तो मैं भी इनके बराबर खड़्या हो जाऊँ। अर आज मैं तमने दवाई दुआ दूँ। हाँ, फिर दवाई के तो सारा ही काम कर दिया रे। अरे, न्यू किस तरह काम चल रहा पाओ ना? पर मरे के बता। के बेरा कुकर चाल लगा, समझ में कोनी आंदी। मैं तो न्यू आया था, मैं चंद्रपाल धोरे जाऊंगा देखां, अर के मैं पीसे धेले की साध देगा वो। अरे, पीसे धेले आली तो साध दूं, पण तन्ने बताई वा बात तो सोच तू। ना, देगा कड़े तै? ना चंद्रपाल, मैं तेरे पीसे लूं भी कोनी। क्यों? आज तेरे पे ले लूंगा तो देने भी हैं, और तू तो ले भाई बराबरी है, भाई सै छोड़ भी देगा। बालक तो कोनी माने इस बात ने, तड़कै बालक कह देंगे, बाबू, तूने रुपये बांटण लग गया, तेरी इज्जत और कम हो जाएगी घर में। हाँ, और फिर तेरे लिए भी तन्ने धमकावेंगे। हाँ, अब तू फलाणा पे रुपये ले आए क्यों? और के बेरा तेरे ते भी आए कह जा, तन्ने क्यों रुपये दिए? हाँ, तन्ने क्यों दिए भाई? घर पे कमी है। हाँ, मतलब बापू तो न्यू हांडे सै, तूने क्यां खातर दे था? भाई, करड़ा काम हो रहा है आजकल का औलाद का भी। के कही जा, बता। समझ लो बढ़िया। चलो ठीक है भाई चंद्रपाल। ठीक है भाई, कर ले, देख ले किमे भाई के बना, बता। भाई देखी जाए किमे बनाई, वा बनाई, घरां जाऊं मैं तो। ठीक है भाई, जा देख, कोई बेचारा देख कितना धंधा करे यार, के के कोन करे इसने औलाद खातर। अरे बेचारा आज पीसे पीसे मोहताज हो रहा है। बेरा है लो भाई, के बना। लो पानी। कई बार में लेके आई सै। मेरी बात सुनो, माँ खातर के सोचा सै? माँ खातर? हाँ। के बताऊँ, मेरे तो समझ तै बाहर सै। तेरी समझ में आवे भी कोनी। देख, मेरी बात सुन ले स्याणा, मेरे पे कोनी होंदी उसकी। बात मन्ने तेरी समझ में आ रही, तेरे बताने की जरूरत कोनी, मैं सारी समझूंगा। मैं किस घर में रहंदा कोनी, फिर आप ही एकले के करां, उन्हें बुला ले, खुशी ने बोल मार ले। ठीक सै, मैं बुलाऊं उन्हां ने। नीतीश भी घरां सै के? हाँ, हाँ, घरां सै। खुशी है। नीतीश है। खुशी? हाँ। नीतीश आया कोनी भाई? वो तो कमरा में। हमारी आवाज अपनी। नीतीश आए? बाहर आ भाई, काम है। आया। क्या होते? क्या हुआ भाई? बता दो। अरे बैठे बेगा, जब बताऊंगा। बैठ जा। मैं तन्ने कहूँ भाई, इब तेरे किमे समझ में आवै वो कर ली, मेरे तो ये समझ में आवै सै, मैं तो रहूंगा प्लाट में। आ रही समझ में, मैं भी अपने भेड़ ले लूंगा फिर, आण जाण वाली भागदौड़ भी खत्म हो जाएगी मेरी। तो या बात सै ना, तो तू भेड़ रह ले, मैं प्लाट में रह लूंगा, माँ बाबू आड़े रह लेंगे। कोनी आण का, रोज रोज खुंड बाजे है। और मैं खेत में काम करके आऊँ, मेरा रांधी करना, फिर या कां सुणनी पड़े है। अपणे बस का कोनी भाई यो काम। ना, ठीक सै, बस ठीक सै, तेरी बात। तो समझ गया। तेरा और किमे मन में तो बता दिए। ना, किमे कोनी, मैं तड़के लगा। खुशी, खुशी, बता बात, कदे बाद में बोले फिर। उनने कह दी भाई बात, ठीक है, मैं के कहूँ थी। ठीक सै फिर तो। ठीक सै, तो बस या राय चाहिए थी थारी। ठीक सै। माँ बाबू मान जाएंगे? तो मानना उनकी के राय होती है? तो आप ही घर थोड़ी खोसां माँ बाबू का, माँ बाबू रह लेंगे घर ने। आप ही छोड़ां घर तो, माँ बाबू ने तो काढ दे कोनी। तड़कै नू भी को कहणिया कोनी कि माँ बाबू घर तै काढ दी, घर ने सै, हम जामें घर तै बाहर लिकड़ां। बात की पूछूं थी मैं, कदे खामखा कारण लोग आपणे ताने मारण लाग जाएं। क्यों ताने क्यों मारेंगे? हम खुद घर छोड़ के जावां। हाँ, वो बंदी पर हाथ पकड़ा बड़ा है। करेगा सही है। ओ भाई, मेरे गेल सर बड़ा ना फोड़े। तू भी देख ले, तेरी तन्ने तो सोचणी है, मैं तो मेरी सोच ली, मैं तो प्लान करूंगा। मैं भेज देना, मन्ने क्या दिक्कत है? हाँ, तो बस तो। तो बस फिर या पूछे थे हम तो। बता दिया अभी। ठीक सै तो भाई, कर ले तेरा काम। बस ठीक सै। हाँ, ठीक सै। हाँ। फिर प्लाट में कद आओगा फिर? तड़कै ठा लिया अपणा, अड़ै तो चून का पीपा अर गैस सिलेंडर और के लिए हो गया अड़ै तो। अच्छा, वो बेड वगैरह कौन ठाओगा? अरे बेड बूड फेर ले जाए जांगे, एक बार उड़ै रहणा सहणा स्टार्ट करां। चल ठीक सै फिर। और के? ले गिलास दे दे ठा। रोटी लाऊंगी घाल के? ना, खा राखी रोटी, मेरा तो यूं ही मन भर जा। ठीक है। ये रोटी बहुत थी, घर ना आंदी काश पावा है। ये सब हालात में रोटी खाई जा। ये सांकळ भी करड़ी गड़बड़ी। सेठ जी, मैं छोड़ के जाऊंगा सेठ जी। बंसू, के बोल रहा? सेठ जी, मैं सुन के आया हूँ लेकिन। सुन के आया? हाँ। ये बात कही। आजा, बैठ जा। हाँ बेटा। बैठ। पूरा। रोवा ना। रोया नहीं करते बावला बेटा, रोया नहीं करते। तुम मेरी बैठ पूरा। आजा। रोवा ना, पूरा। बैठ जा। कोई बात कोनी। हाँ, ये बता। क्यों रोया बेटा? नीतीश भाई और मनदीप भाई आप ही छोड़ के जाएंगे, वो कहते। कोई बात कोनी बेटा, रो ना, रो ना। छोड़ के जाएंगे। बंसू, फिर तू क्यों चिंता करे, मैं हूं ना। सेठ जी, अभी उन बिना के करांगे आड़े पे, वो छोड़ के चले जाएंगे आप ही ने। कोई बात कोनी, चले जाएंगे तो क्या हो गया, है ना? अरे मैं बात करूंगा ना, मैं बड्डा हूँ घर में, मैं बैठा हूँ। सेठ जी, आप उन्हें रोक लियो, हाँ। जाण ना दियो। रोकूंगा, तू चिंता ना कर। माँ, आप भी कहियो उन्हें, भाई रुक जाएंगे। रुक जाए बेटा, रो ना, रो ना। जा, जा, जा पानी पी ले। चल। ते फिर आना जाए, इसके कितना तरसा है। सैनी, मैं तो भगवान से है ना, लड़ाई करना जी करे है। आगे अपने घर में क्यों नहीं जन्म लिया इसने? देख। बात भरी बात के, अरुण तो बास आवा अपने खुद के जामेड़ा बास आवा है। सैनी, एक बात बताऊं, इस छोरा का अपना कोई पाछला जन्म का रिश्ता जरूर है। जितने इतना लगाव है, जितने लगाव है इतना। सुन के देख, ऊपर चपटिया है कि नहीं? बच्चा है। सैनी, अपने इतनी दूर हो गए। हो गए रे। किताबां में लिख्या देख्या था, कहानियां में सुन्या था। किताबां में देख्या था, हकीकत देख लो, अपने बन रही। सैनी, खूबे बनी, सोचा नहीं था ऐसा, अक कदे अपने को लिया ही पड़ेगी। घणी भूंडी करी थी आप ही तो, भगवान सेती खोटे करके आए थे। सैनी, आपे तो खोटे करके आए थे, जो आए थे देखी जागी कि बनेगा बन जाएगी, मगर इस बालक का नहीं देखूं हूँ, इसकी भी चिंता सताए। हाँ, इसकी चिंता। ये भी सोचूं हूँ। न्यू कह जान ना दियो, रख लियो माँ। इसने इतना लगाव हो रहा है इस घर तै, इस परिवार तै। अक मनदीप ने अर नीतीश ने कदे यो नहीं सोचता अक ये बिराणे हैं। बिराणे हैं। और मैं बिराणा हूँ, यो तो ये सोचे कि मेरे भाई हैं। भाई। और ये दुश्मन नालायक से औलाद। नालायक बने बैठे, इन्हें नू समझ में नहीं आती। कौन अपना है, कौन पराया है, किस खातर के करण लाग रहे हो तम? अर दोनों एक से, देख कुण से के मन में कोनी। दोनों एक से। अरे यो छोरा देख कितना समझदार सै। एक एक बात उस दिन भी दे नू कहता, माँ, मैं दुआ दूंगा दवाई। हाँ स्याणी, एक बात बताऊं? हाँ। बस इतना फर्क है अक यो मानसू मेरे गेल 24 घंटे रहा है। हाँ। अर ये मेरे धोरै बैठे कोनी कदे। जिसी संगत, हाँ, उसी रंगत। हाँ, सीख मिली ही इसने। है ना? शिक्षा ली ही इसने। हाँ, अर इब भी इसका जी तो भतेरा बळै है। बालक का जोर के। के कर लूंगा, यो कह तो गया, अक सेठ जी आप रोक लियो इसने, न्यू कोनी बेरा अक सेठ जी मजबूर है, नहीं रोक सकेगा। किसे ने रोक लिया। ठीक है स्याणी, देखांगे, देखा। इस बालक ने संभालूं जाके, के बेरा एकला बैठा भी रोंदा होगा। संभाल लो। एकदम मेरे तो झटका लग गया, छोरा रोया है। आ जा, कितना टाइम लाओगे? भाई जी, भाई जी, कड़ जाओ भाई जी। हाथ छोड़, हाथ छोड़। भाई जी, कड़ जाओ भाई जी। घरां जा मेरे। भाई जी, यो आपका घर रहा है, आड़े रुक जाओ भाई जी। यो म्हारा घर कोनी। तू बीच में क्यों टोकण लग रहा है? भाभी, हाथ जोड़ूं थारे, पां पकड़ूं भाई। भाई, भाई जी। बस करे। भाभी, आप के मगरमच्छ आले आंसू बहावै है? कौन नाम है? तन्ने के मतलब है? कित्ते जावां मैं? सेठ जी घर में कौन डर रखा भाई जी? ठेका नहीं रखा के? भाई जी, प्लीज रुक जाओ भाई जी। आज यार, के दिमाग क्यों खराब करना है? जाण दे यार। भाभी, आप मान जाओ भाभी। कोनी मान, आजा। चल। हे भगवान, तन्ने मैं इस लायक क्यों नहीं बनाया कि मैं मेरे सेठ जी और माँ का ध्यान रख सकूं? आजा तावली सी आजा। सुन, सिलेंडर। हाँ। अरे सिलेंडर अगले चक्कर में ले जाऊंगा, ये सारा सौदा एकदम चल है के? चल फिर। भाई जी, मंदी भाई, कित जाओ? अरे कित्ते को धंधा है, सामान प्लाट में धर के आऊं। क्या था? अरे डांगरां काम घणा हो जाए है, तो वारे सवेरे चक्कर काटी जावां, अड़े टाइम पास हो जाए मेरे। डांगरां धोरै सोऊंगा मैं, वो भैंस ब्याण वाली के रखूं यहाँ। फिर भाई जी, माँ की तबीयत डाउन है। हाँ तो घर ना तू रहा, तू संभाल लिए। भाई फिर रपी रपी पड़ेगी। तो रपी बाबू धोरै ले लिए तू। भाई जी, फिर आप जल्दी आ जाओ। अरे मैं कित्ते को नंदा अड़े सूं। बस नू हर आप आज घर आ जाइए। फिर इतना चेप क्यां तै हो रहा आज घर ने? भाई जी, घर अरे, के हो गया तेरा? नू कुकर बावली बावली बात करे तू। भाई, नीतीश भाई भी गए, मन्ने डर लागे दे, आप नहीं चले जाओ। अरे कित्ते को जांदा यार मैं। भाई रोटी टुकड़ा उड़े करया करांगे हम। अड़े, अड़े माँ अर बाबू राम उनके गेल तू रही जाइए और अपना खाओ और मौज लो, ठीक सै? भाई तू घर आओ तो गाने। हाँ, आऊंगा, आऊंगा, ठीक सै। नू कहूं था, एक चक्कर और मार देंगे, फिर ठा ले चलें सारा सामान। भाई, घर आ जाइए। अरे भाई, प्लाट में रहूंगा मैं। तू नू कर, एक चक्कर बाद में मार ली, चल और तै लिकड़ पहला, इससे पैंडा छुड़वा। अरे तू यार मन्ने ना पकड़े यार, पहले मीडिया हो रहा है। बेमतलब। आ जा तावली सी। मनदीप। हाँ बाबू। कित जाओ? ना कित्ते को जांदे, वो भैंस ब्यावण आला है, तो नू अच्छा थे, मैं या उड़े रोटी खा लिया करांगे दो। उड़े खा लो? हाँ, माँ अर तू रही जाइए अड़े, गेल ओ सै हिमांशु। हिमांशु तो सै, मैं या बात तो समझ गया। फिर घेर में और घर में कितना फर्क सै? तो बाबू सारा दिन चक्कर काटण में रह लिया, टाइम पास आड़े हो जाए। हम आड़े चक्कर काटी जावां, गेला वा भैंस ब्या जाएगी। चलो भाई, थारी सलाह ले, हूँ तो। तो के फर्क हो गया घर में और घेर में? कोई फर्क तो सै कोनी। फिर उरे टाइम पास करे जाओ, चलेगा भी। तो चाल, मैं आऊँ सूं। आ जा फिर बे। हाँ हूँ। देख, खड़ा होकर चाल फिर बे। अरे तो 2 मिनट खड़ी भी होने देगी? आ जा। सारे चले गए। कोई कोनी हिमांशु, चिंता ना कर बेटा। सेठ जी। मैं बनूंगा आपका सारा। ये कोनी अपने काम। चिंता ना कर, तू है ना मेरे धोरै। हाँ सेठ जी, मैं बस बेटा। आ जाएंगे अपना आप, है ना, इनके समझ में आ जाएगी। और फिर तन्ने बेरा इस बात का हिमांशु, न्यू कोनी करया करे, समझदार है तू, तन्ने बेरा अपनी भैंस ब्यावेगी, इस बात का तो बेरा है। सेठ जी, मन्ने लागे ये कोनी आवे, वो दिन बात सुनी थी मैंने इनकी, ये नाट गए, चले हम छोड़ के जावांगे। कोई बात कोनी, ठीक है। सेठ जी, माँ एक भी है। चलो। बैठ जाओ। बैठ जाऊं। हाँ, तम ना सोचो कि मन्ने बेरा कोनी। बेरा है मन्ने सारा। बेरा है ना। मैं बताऊं, मैं वो मेरी औलाद तै कमजोर कोनी पड़्या। कदे न्यू सोच दियो तू, अक ये बालक गए अर मैं डर गया। मैं डरया कोनी, मैं इतना कमजोर कोनी। बस मैं तो एक बात सोचूं, अक जो मेरी मशीन है ना, वा मेरा हाथ में आ जा। मशीन? हाँ, तन्ने बेरा ही है। बेरा। टेलर मास्टर हूँ मैं, है ना? आज जब मेरी मशीन मेरे धोरै आ जा ना, तो फेर मैं अपने पां पै खड़ा हो सकूँ। फेर सोचूं तो सोचूं या हूँ, अक मशीन कित तै ल्याऊँ? मशीन कोनी मेरे धोरै। मशीन किस तरह ल्यावां? इसा छोटा मन ना करो, सब किमे है, बीत अपने धोरै, औलाद दे गई होगी। माँ बाप का सहारा औलाद हो है, अर वो सहारा आज मेरे तै दूर चल्या गया। या बात सै ना। तो लो। के करना है तू? मंगलसूत्र है, दे के लियाओ। पागल है के? क्यों? तन्ने इस बात का कोनी बेरा, अक औरत का सबतै बड़ा सुहाग हो यो। अर जब तक औरत का सुहाग जीवै है ना, इतना औरत मजबूर नहीं है, इसने गला में पहर ले। मेरी बात सुनो। मन्ने इतना बेबस ना बनावे। इतना दुख मन्ने उस टाइम कोनी होया जब मेरे बालक छोड़ के चले गए, जितना दुख तन्ने यो उतार के मेरे ते दिया है, ये वो है। स्याणी, इतना मजबूर ना करे, इतना कमजोर कोनी है पवन, ठीक है? और के सहारा अपना थोड़ा सा भी के। एक सहारा जो छूट जाए ना, तो भगवान दूसरा सहारा दे है, सब ने दे है वो, मन्ने मन्ने कोनी, वो सबकी सुणे है और सबका ध्यान रखे है। तो उसने मेरे बारे में किमे न किमे सोच रख्या होगा, किमे न किमे मेरे खातर करेगा वो, तू चिंता ना करे। एक बात बता, तन्ने इस बात का बेरा होगा, अगर जिसके धोरै जीवन साथी हो ना, उसके धोरै भगवान की सबतै बड़ी धरोहर हो है। मेरे धोरै तू है ना, मेरा दुख है, मेरा सुख है, मेरे गैल है ना तू। हाँ। तो बस भी तो कोई बात कोनी। एक सहारा छूट्या मेरा, दूसरा सहारा मन्ने मिल जाएगा। बस विश्वास रखना पड़ेगा, विश्वास कोनी छोड़ना। अर मन्ने और कमजोर ना करिए तू। विश्वास कितना करां अर किस पे करां? या बात ठीक है। क्यों? अक विश्वास तो न्यू समझ ले, एक नाम सा सुनाई दे है। क्यों? अक औलाद माँ बाप की सबतै बड़ी ताकत हो है, और वा ताकत आज अधूरा बना दिया मैं। देखे हमने मेरा घर बर्बाद होंदा, लुटदा, मेरा आंख्यां आगे जांदे। और एक तो मुंह तै बोल्या कोनी, दूसरा मन्ने बेवकूफ बना के जा है। मैं आ जाऊंगा बाबू। आ जा तू रे, आ जा तू रे, ना जा। न्यू कोनी बेरा, बेटा, हम तेरे बाप सां। हमने बेरा है तेरा। के राजी राजी बोलेगा, तू आराम कर ले, ठीक है ना? तन्ने तो भी दवाई पानी की जरूरत है। हर एक को यो बालक भोला तू के हो रहा अपने सेती? उठ के गया। इसलिए कहूँ दामद चल्या जा तू। हाँ, क्यों म्हारे सेती दुखी हो रहा है? यो कोनी जा छोड़ के। अनपढ़ है यो, इसने कौन समझाओ, पढ़्या लिख्या कोनी। अरे एक बात बताऊं सैनी, पढ़े लिख्या पड़े थे, के काम आए हो? आज मैं या सोचूं हूँ, मन्ने यो पढ़ाया कोनी, ठीक हो गया, नहीं यो भी छोड़ के चला जाए। ठीक है, मैं उसे संभालूं, तू कर ले आराम। हेलो, हाँ भाई, न्यू करो, दो ट्रैक्टर तो ईंटां के, और भाई 100 एक कट्टे सीमेंट के ले आइयो। काका राम राम। हाँ, राम राम। एक मिनट भाई। हाँ, तावले ले आइयो भाई, ईंट सामट रही है, सीमेंट भी सामट रही है। हाँ, ठीक सै, जल्दी आइयो भाई तावले। ठीक, राम राम। हाँ भाई। काका, मन्ने काम की जरूरत है। काम की? तन्ने काम की के जरूरत पड़ गई भाई? काका, मन्ने काम की बहुत घणी जरूरत है। आप समझो मेरी मजबूरी। भाई, के मजबूरी समझूं? तेरी तो उम्र भी कोनी काम करण की यार, तू न्यू कह मेरी मजबूरी होगी। इसी के मजबूरी होगी तेरी? काका, भाई और तेरे छोड़ गए। छोड़ गए? हाँ, और माँ उनकी तबीयत खराब है। अच्छा। और बाबू ने मशीन की जरूरत है, सेठ जी ने। ये तो मैं उनका बेटा हूँ, मन्ने ल्या देनी पड़ेगी। अरे वो तो बात ठीक सै, उसने बेरा पाट गया ना तो मन्ने रोले करेगा, न्यू कहेगा, "छोरा काम क्यों लाया?" ना काका, देख, सेठ जी ने ना बेरा पाटण दी। अब भाई तू काम करेगा तो बेरा पाट जाएगा उसने, अर वो तो तने उन छोरा ते बढ़िया राखे से, मने बेरा उसका। आपने मेरी कसम चाचा, काका। अरे वो कड़े गए फिर छोरे? काका, वो चले गए। चले गए? हाँ। अरे उनने जमा ए कोनी सोची अक वो माँ बाप के करेंगे। कोनी सोची काका, अर मन्ने काम की जरूरत है। भाई, काम की जरूरत है, तन्ने बात इसी बता दी। काम तो मैं देणा कोनी चाहूँ था, तेरी नादान उम्र से। काका, मन्ने आप कोई भी काम दे दो, मैं सारे काम कर लूंगा। भाई, तो काम देणा ही पड़ेगा तने किमी न किमी। एक काम कर ले के। हाँ, बोलो। ये देख, चौखट जंगले है ना, इन्हें सारे साफ करके ना, इनका रंग पेंट करना है। कर दूंगा काका। कर देगा ना? कर दूंगा। ठीक से तो भाई। मैं इबे लाग जूं काका। कोई बात कोनी भाई, लाग जा और के करां। मैं करूँ काका। ठीक से, सुथरी ढाल करिए भाई। ठीक है काका। ओए, कपड़ा ले ले, नू ना लागे। मैं ले लूंगा कपड़ा। अरे सुन, हाँ। यो ले ले कट्टा, इसते हाथ कोनी छुलेंगे, यो ले लिए। हाँ, इसते कर ले सुथरी ढाल। देख बेचारा, के करे यो भी। जचा दी भाई? हाँ काका, जचाण लाग रहा हूँ। अरे, तो भाई घणा ए काम कर दिया। देखिए, ये भी सारे साफ कर दिए। हाँ काका। और ईंट भी जचा दी घणखरी के। किमे खा पिया सै के नहीं, न्यूए लाग रहा है सवेर का? सवेरे का लग रहा हूँ काका। अरे तो किमे खा पी ले, नू कै दिन काम करेगा? काका, कर लूंगा मैं काम। अरे काम तो भाई कर लेगा, अपना काम काम के हिसाब तै होया करे सै। चाह पाणी की टेम पर चाह पाणी पियो, रोटियां की टेम पर रोटी खावे। हैं, तू तो सवेर लाग गया था, मन्ने लागे तन्ने जोटा ही कोनी मारया दिखे है। काका, जिसने रुपये चाहिए ना, घरक्यां ने रुपये चाहिए हैं, तो मैं के करूंगा रेस्ट करके, आराम करके के करूंगा? मन्ने रुपये चाहिए हैं। बात तो ठीक से बेटा तेरी। माँ तै दवाई दवा के लेणी, मन्ने रुपये दो तो मन्ने आराम की जरूरत कोनी, मैं बिना खाए कर लूंगा काम। अरे, रुपये तो चाहिए, पर तू खुद बीमार हो जाएगा, जिब के कमावेगा? मैं तो नू कहूँ भाई, थोड़ा बहुत जोटा ही मारया करे। ना काका, मैं कर लूंगा काम। भाई, तू तो कर लेगा। चल, एक काम करे। हाँ। इब तन्ने है ना, मेरे हिसाब से घणा ही काम कर दिया। एक दिन तो ही फालतू, मजदूर इतने काम करे ही कोनी, उन्हें तो कह कह के करवाना पड़े से, और तन्ने बिना कहे कर दिया। एक काम कर ले, मैं पीसे दूँ हूँ तन्ने, और तू इब जा, छुट्टी कर ले, और तेरी माँ ने संभाल, और ले, ठीक से ना? ठीक है काका। हाँ, और फिर काम की जरूरत हो ना तो फिर आ जाइए भाई, ठीक है? काका, आपका सन को कर। ना, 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 कोई ना, तन्ने काम करया है, ये कोई रुपया वो थोड़ी से, जो काम करेगा वो रुपये लेगा, और मेरा मन राजी होया से, तेरा काम ने देख के खुश होया हूँ मैं तो भाई। ठीक है काका। हाँ, ठीक से, जा बेटा, संभाल ले, हैं? ठीक है काका, मैं जाऊँ। ठीक से। देख, यो पवन का खुद छोरा भी कोनी, और इसके देख बेचारा का कितनी लगन से, छोरे ते ही फालतू दिन रात काम करा बेचारा। भगवान भी बेरा भाई के के दिखा। ठीक से भाई चंद्रपाल। बिजली का बिल तो। सुनो के, के करो? तेरी सुनो और किसकी सुनो? अच्छा, बिल भरो के? मेरी बात सुनो। बिजली का बिल आ रहा था, वो करया। तो इसने भर दी। हिमांशु कोनी के? हाँ। वो दिहाड़ी करने लग गया आजकल। ठीक से, करण दे, फिर अपन के करना? अपना काम तो काम रखने यार, तू छोड़ दे ने। मैं तो घेर में गई थी झाड़ू काढण, जब देखा था मन्ने, इब वो खुआओगा कमा के उन्होंने। हाँ, कमा के खुआओगा वो, खुद का पेट तो को भरदा ना उसका। इस बात को तो मन्ने बेरा कोनी, मगर दिन रात काम करे ही वो। दिन रात काम करे है? किसका लाग रहा वो? उसका लाग रहा चंद्रपाल का। लाग रहने दे, बिना काम का कि तू मन्ने ना बताया कर बिरानी बात, मेरा तो दिमाग खराब हो जा है। ये जंजाल में तै लिकड़ के तो आड़े आए थे, कि भड़क ना हो गई इस चीज की। तो मन्ने बताई होगी कि, मैं गलत तो कोनी कहा होगा। कोई अच्छी चीज बताओ और बताओ, तो उनका फिर जिक्रा कर दिया। ठीक है, कोनी कहती किमे भी, चाहे किमे होंदा रहे उनका, ठीक है? हाँ, अपना तो मतलब रखा कर दो, फालतू बात में कोई आनी जानी कोनी। ठीक है, फिर इतना गर्म ना हो, चाय बना के ला दूं? ना, मैं चाय कोनी पीऊँ आज, न्यू कर तू नींबू पानी बना ले। चाय पी पी के दिमाग खराब हो जाए, चाय जरूरी कोनी। ठीक है, ठंडा पानी मिला लूंगी इसमें। बर्फ का ना गेरिए। आहो। मुंह गला छुला से। हाँ, इस फोन ने ना छोड़ियो थम। बोल तू, तेरे वाली बता दे फिर, मैं तेरे सुन लूंगा। मेरी तो सुनते ही कोनी, थमने फोन मिल गया तो बस सब किमे मिल गया। बोल। के बोल? बोली तू। मैं मम्मी के धोरे जाना मन्ने। कै दिन खातर? 10-15 दिन खातर। ठीक से, मैं भी छुट्टी ले फिर घर आ जाऊंगा। थम के करोगा? फिर आड़े एकला के करूंगा मैं, माँ बाप उधर जाऊंगा, फिर टाइम ना कई दिन हो गए। अच्छा, फिर जो उनको बीमारी लाग रही है, उसने थम घर ना लियाइयो, खुद बीमार होकर आ जाइयो, फिर थारी सेवा पाणी में लाग जांगी मैं। फिर आड़े मन्ने टूक आली दिक्कत रही, मैं कड़े खां टूक, बता। तो 2-3 दिन होटल पर नहीं खा सकता था मैं? बस। जाणा पड़ेगा, माँ बाबू ने फेट आऊंगा मैं, जाण दे। किमे जरूरी कोनी, ठीक? मैं भी जाण की टाल कर दूंगी। थम सीधा सीधा नाट ए ना द्यो कि जाणा ए कोनी तने। देख ले भाई, तू तो भूंड की ढाल उल्टी पड़े है सारी हाण। मैं किसे टाइम कह ले चाहे। सीधी बात कहूँ, उल्टे थम पड़ो हो, थमने यो कौन सा तुक था कि मैं भी अपने घर जाऊंगा, के तो फिर आड़े मेरी रोटी कौन पोगा? तो होटल पर आस कहें, ठीक है, इतना तो कमाओ कि होटल पर 4-5 दिन में थारे किमे बिजली ना पड़े। होटल की कोनी खाई जा, अपने तो अच्छी लागे। होटल तो मेरे घर चालो फिर। या कसर है, ओड़े बैठा दे मने ससुराड़ में। फिर क्या हो गया तो? बटेऊ चारा हो 1-2 दिन का। 1-2 दिन का हो तो उठे माँ के धोरे बैठे रहियो, उठे ही चले जाओ, थमें घणा अच्छा लगे के, घणा ऐस पाओ सो घणा। फिर कितने दिन हो गया, मैं गया कोनी सूं, इतना ही यार, माँ बाप भी के सोचते होंगे। तो सोचण दे, तमने उससे क्या मतलब है, किमे भी सोचते हो। ठीक सै। उठे नहीं से मारी आए थे ना उरे, कि शांति से रह लेवांगे ना, उरे आके थमने फाचे को उसने। कोनी जांदा तो क्यों खड़ा करे तू, जा या, मैं कोनी जांदा, ठीक सै। अरे रहने दो, मैं भी कोनी जा रही, थमने कह दी ना, मैं तो जाऊंगा, मैं किमे भरोसा कोनी, पीछे तो चला भी जाओ थम, या फिर बीमार होते हांडो। ठीक सै, कोनी जांदा, बस तू रहने दे, ठीक सै। कोनी जांदा। रोटी की तैयारी कर दी? रोटी तो बना राखी है। न्यू कहूँ थी, अच्छा ना चालो। कड़े है? बाहर खुआण। ये गटक्यां तो तुम्हारे घर ही नहीं। इन्हें तो दौड़ता आई सै तू गाम मत है। मेरा दामन रे, नीत या सै। मेरी नीत या कोनी। और टेंशन थोड़ी सी। तो किमे खाण की कह दी, किमे न्यू हो कि हाँ भाई, माइंड फ्रेश हो। अरे वे टूक खाणे, उरे बना लिया करा। तो माइंड फ्रेश होगा तो बाहर भी घूम नहीं सकते की बाबा? चल देखांगे, ले चलांगे शाम में। देखांगे, शाम में चलांगे। तो किसे टाइम किमे कहण को फायदा कोनी। मेरी जिंदगी तू चाल, काम कर ले। सारी हाण वे बात तेरी। मेरी तो कोई भी बात ना। और के? घर वाली सुधी ठह गई होगी थारे। ओ पाणी पकड़ा जा। घर वाली सुधी ठह गई होगी। देख। स्याणे, वो मानसू का भी कोनी बेरा कड़े जा रहा है। मेरे ने अपने जमा ओड़े लग गए। कोई बात नहीं स्याणे, ठीक सै। जब आपां ने छोड़ के चल्या जाएगा ना, तो ये बढ़िया किते कमा के तो खा लेगा। अपन तो रखे ही। सही बात है। है ना? हाँ, जब तो रही जांदा ले टाबर थे सत्ती, इब अपना पेट भरना मुश्किल हो रहा है। बस, बहुत बड़ी बात। पाओगा। मानसू। मानसू। कित्ते ल्याया है? हैं? किसकी ठा ल्याया बेटा? मशीन किसकी ठा के ल्याया, बतांदा कोनी? मारो ना, दाऊ बूझ लो। मन्ने या शिक्षा कोनी दी तेरे ती कदे भी, अक तू चोरी करिए। चंद्रपाल। छोरा क्यों मारण लाग रहा है? आज मेरी शिक्षा इसने माटी मिला दी। मन्ने विश्वास था इसके ऊपर। मानसू गलत काम कोनी करे, मशीन ठा के ल्याया किसे की। क्यों मारण लाग रहा छोरा के? कोई गलत काम कोनी करया छोरा ने। चंद्रपाल, न्यू कहे गलत काम कोनी करया, तो या मशीन कित तै आगी? या मशीन कित तै आई, मैं बताऊंगा। काका, ना, बताओ ना। ना बेटा। ना काका। ना, बतानी पड़ेगी, तू चुप रह। के बात है, मन्ने बतांदे कोनी? अरे तन्ने बात का तो कोनी बेरा, बात का बेरा हो ना तो छोरा के मारे कोनी यार। छोरा के मारे कोनी। समझ मारी। तो बता ना मन्ने चंद्रपाल, के बात है? बात है, अरे इसने रात दिन मेहनत करी सै छोरे ने, एकला छोरे ने चार चार आदमियां काम करया सै, चार मजदूर करे इतना एकला काम करया करता दिन में मेरे धोरे। अर उसके रुपये दिए ना मैं मजदूरी के, उसकी या मशीन ल्याया सै छोरा। अर तू इसके मारण लाग रहा सै। सेठ जी, आपने इसे गलत संस्कार को होते कि मैं चोरी करूं। बेटा, या बात मत समझ। कमांदा तो हाथ कोनी, तन्ने चोरी करी होगी, फिर तन्ने मजदूरी करने की क्या जरूरत थी? सेठ जी, माँ की है तबीयत और आपके आंखें में आंसू देखे कोन्या जा मेरे पे। अरे, तेरी औलाद ने तो कोनी करे तेरे खातर, लेकिन ये तेरी औलाद ते बढ़ के सै, जो तेरे बारे में सोचे था, भाभी के बारे में सोचे था। अर मैं तो इसके पीछे रह रहे थे, आज आया कोनी हो। मखा आज काम पर क्यों कोनी आया? मन्ने के बेरा मशीन लेण चल्या गया तेरे खातर। चंद्रपाल। पीछे? हाँ, पीछे रह रहे भाभी इसके मजदूरी के। और भी रह रहे हैं? और के। और मैं तो इसके काम तै बहुत राजी होया। मखा भाई काम बहुत करे, मैं मेरे बेटे ने ना 1000 रुपये इनाम के भी दूंगा। ये ले, इसकी कमाई सै या। इसा छोरा तो मिले कोनी। वाह बेटा वाह, मान गए। अर तन्ने आज दिखा भी दिया करके ने। अक पराए भी अपने हो हैं। खाली खून का रिश्ता नहीं होंदा, खून आले तो धोखा दे जांगे। ले स्याणी, चुस्कार ले, तेरे बेटे की कमाई है।